फिल्म देख के निकलिस हवय, कहीं इही तो कुसुम नोहय संगवारी हो। तो आप मन कुसुम थोड़ी हो? नहीं, नहीं। नहीं है ना? अच्छा, तो संगवारी हो, खोज खोज के हम परेशान हो गए, ना ही हमला कुसुम मिलत हे और ना ही हमला अमलेश नागेश मिलत हे। तो ओ मन हा आए रहिसे पहली एपिसोड में और आप मन हा ओमन ला देखे नहीं पाए हो। कहाँ नहीं आए रहिस, तो प्रीमियर में भी नहीं आए रहिस हवय। लेकिन मोला तो कहीं से पता चलिस कि आए रहिसे। नहीं, नहीं आए रहिसे। ये बता, आप मन के परिचय, तो आप मन के का नाम है? मोर नाम है पूर्वी वैष्णव। पूर्वी वैष्णव। हाँ। कहाँ से आए रहे हो आप मन फिल्म देखे बर? मैं सामने सुंदर नगर से, हमर घर से थोड़े ही दूर पड़थे, शायद 1 किलोमीटर पड़थे यहाँ थिएटर। जी, तो ये बताओ, मतलब फिल्म देखे हो ना गुइयां 2, कैसे लगिस हे बताओ पर्सनली? बहुत बढ़िया लगिस हवय। पर्सनली मैं देखे बर बहुत टाइम से वेट करत रहे हाँ। हाँ। और फिर जैसे ये मूवी, ऐसे मैं कल ही आ रही थी, लेकिन मोला लगिस हाउसफुल होही, फिर भीड़ भाड़ में मैं अच्छा से देख भी नहीं पाते हूँ। अच्छा। तो मैं आ आए हूँ अपन बर टाइम निकाल के। सच सच बोलत हो ना आप मन? हाँ, एकदम सही बोलत हूँ। हाँ, फिल्म अच्छा लगिस हे? बहुत अच्छा लगिस हे। अच्छा, ये बता, आप मन करत हो का? मैं बस जॉब में जाता हूँ अपन, अउ का बोलथे ऐसे अउ कुछ पर्सनल जैसे इंस्टाग्राम में रील बनाना, यूट्यूब में एल्बम करना, ये सब चीज करता हूँ। अच्छा, आप मन भी इंस्टाग्राम वगैरह भी रील बनात हो? हाँ। का बनना चाहत हो? मैं भी एक, मतलब एक मोर अलग से फेम हो, मोला भी जाने, जैसे बड़े बड़े कलाकार में मोर नाम आए, मैं भी ये चाहता हूँ। और बहुत जल्दी मोला लगथे अगर सब झन के सपोर्ट रही तो मैं भी आगे बढ़ सकता हूँ। अच्छा, एक्टर बनना चाहत हो या फिर गायक वायक बनना चाहत हो? नहीं, मैं बहुत बहुत बड़े, बहुत फेमस एक्टर बनना चाहता हूँ। एक्टर बनना चाहत हो। अच्छा, तो मेहनत चलत हे ना बड़ी? बहुत, बहुत। अच्छा, ठीक है, मेहनत करा। और अभी तक जो ये फिल्म नहीं देखे, मतलब का कुछ कहना चाहत हो? अभी तक आप मन जेन मन मूवी नहीं देखे हो, मन जल्दी से जल्दी आओ। और शायद ये बहुत दूर दूर में लगे, तो जहाँ जहाँ भी लगे अपन पता करो, आप मन के नजदीकी सिनेमा घर में जाओ, देखो। बहुत बढ़िया मूवी है, बहुत कुछ सीखे बर मिले है कि अच्छे इंसान के साथ का होथे, बुरे इंसान के साथ का होथे। एक छोटे से गलतफहमी से मतलब कुछ भी हो सकथे, ये सब चीज हम बताए गए हैं, तो अपन जाओ जल्दी देखो, बहुत अच्छा मूवी है, एकदम दिल खुश हो गया। अब आप मन एक्टर बनना चाहत हो ना, तब पिक्चर में के जो एक आध ठो गाना सुना दो या फिर डायलॉग सुना दो आप मन। वैसे कोई डायलॉग तो आए नहीं मोला, लेकिन गाना में कौन से गाना सुनाऊँ? मैं तो कभू गाना गाए एक ही तो गाना ज्यादा चलत हे, काने के बाली में वाले एक ठो, एकरे रीमेक आया हवय वो गाना, वो गाना सुना दो। अब गाना मैं कभू गाए नहीं हो तो मोला और भी दूसरा याद होही कोई मया मया वाले गाना, फिल्म में हवय गाना। अब एखर सिर्फ एक ही गाना तो ट्रेंडिंग में चलत हे कि हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। हाँ। तो ये सॉन्ग बहुत अच्छा लगिस। और शायद मोर मूवी देखे आए से पहले हमन ला लेट हो गए थोड़ा, तो मूवी के सॉन्ग थोड़ा आगे निकल गए, तो मजा नहीं है बस। बाकी मूवी बहुत अच्छा है, आप मन जल्दी से जल्दी आओ, जेमन नहीं देखा मन अपन नजदीकी सिनेमा घर में जाओ और देखो, बहुत अच्छा मूवी है। हाँ। बहुत सीख दे वाला मूवी है। और जितना अमलेश भैया के मूवी आथे, मैं तो सब बर एक्साइटेड रहता हूँ। और खासकर दिलेश भैया, वो हमारे एरिया के हरे, तो ओकर बर तो अउ ज्यादा। और संगवारी हो, चुपे कन जाके इंस्टाग्राम में फॉलो कर लो, है ना? हाँ। सपोर्ट करा इहू ला, ठीक है ना? इंस्टाग्राम आईडी बता दे। सीजी क्वीन पूर्वी। हाँ, चलो।